हाँ सासाराम। कहाँ से आ रही हैं? हम दिल्ली से। तो कौन है आपके साथ? रो क्यों नहीं है? हमारा आदमी मर गल बा उनका लेके। कहाँ है आपका आदमी? अच्छा वहाँ मर। क्या क्या करते थे वो? खेती गृहस्थी करत रहा। नती हती लैका बहुत सन हमारी बहन की है। ई महिला के व्यथा सुन के केकरो कलेजा मुंह के आ जाई। इनकर नाम बा सुनीता, जे सासाराम के रहे वाली बाड़ी। ई अपन बहन के पास दिल्ली आयल रही, लेकिन लॉकडाउन के चलते एहिजे फंस गईली। यही बीच इनका काल अपन पति के निधन के खबर मिलल और ई पैदले घर जाए खातिर निकल पड़ली। लेकिन दिल्ली बॉर्डर से अब यूपी आवे पर रोक लाग गई बा, ऐसे रास्ता बंद हो गई बा। ऐसे में इनका रो रो के बुरा हाल हो गई और ये सबसे मदद की गुहार लगावे लगली। हमारा के कोई सुविधा कर दीजिए सर। हमार लइका रहत सन मैडम जी। नानी नानी बड़ा सर। अब इनका के स्पेशल बस या श्रमिक ट्रेन से घर भेजे के इंतजाम कइल जाता। आपन जिला आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबर या भोजपुरी चैनल, जे यूट्यूब पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।